माई हम सुनले बानी महिमा के में भयना भगतन परसी के तुलसी के तरलू संवरलू हरसी के गोलुआ के चाहे जो हमी के जिंदगी मैया कोई बहुत जा कल फलफ को जीवन तनी मनी मैनेज कर लिया भाई का करब खरवास में ढेर दिन पर मिलल भाई होलो देखिए भाई तनी मनी श्रोता के मिला के चले गए हेलो तनी आओ तनी मनोज भैया के लगे आज के आयोजन करता बड़े भैया हमारा चंदन सिंह जी और यह परिवार में बड़ा ही हमारा मान सम्मान प्यार दुलार मिलत आ रहल बा। आजो आत्मा के हमनी के श्रद्धांजलि मनाओ तनीजा जे बड़ा ही संगीत के प्रेमी घर के एगो गार्जियन आज हमनी के बीच में वहां के नहीं थी। खुशी ये बात के बा कि कोनो काम समय पर होला तो के बड़ा निमन कहल जाला। स्वर्गीय बूटन सिंह जी उर्फ उस्ताद जी के आज हमने के श्राद्ध क्रम में सब कलाकार हम तो लोकले बनी बाकी मंच पर बड़े बड़े कलाकार के आज आगमन भइल बा। एजा जुटल हम तमाम भगवान रूपी श्रोता दर्शक माता बहन सबका के गोलू राजा बार बार प्रणाम करतनी। अब जहाँ मंच पर सुपर स्टार आ जा तो भाई लोकल कलाकार के बड़ा जमावल मुश्किल होला। बाकी रह सब एको दूगो गीत सुन ले हमार तो जानब जो हम ही के बड़का बन। लेकिन ओहू बड़का में
एगो खास हमार आई बड़े जे हमरा खातिर बड़का नहीं खन, हमरा खातिर बड़ भाई बाड़ो। एक ही आदमी के नाम धरब जेकर नाम कल्लू जी हो, जे नेक दिल के इंसान बाड़ो आ बड़ी सुंदर गायक बाड़ो आ स्टार तो हमेशा उनका में लागल बा। बाकी जना से हमरा मतलब ना रही ना रहे ना आजो बा। हम तो इंतजार में बानी कि भेंट होखे तो कुछ आखी बाकी बा पूरा करबे कर। आई एगो माई के भजन कुछ बिहार में हम बहुत प्रोग्राम कईनी, लेकिन जब मुंबई कभी ना देखले रही ताज मंच पर जे भोजपुरिया काका रो सब सुनत नहीं तो हमारा अरुण भैया आज आई बनी। बाकी दुख सुख हमनी के बाद में बतियाई गया। चाचा अरुण यादव जी भी आई बनी, सबका के हम स्वागत करतानी। कृष्णा भैया के धन्यवाद। चलिए आई अब एगो सुमिरन अब सुनावे जा रहल बा। भाई हमारे मित्र निशांत जी बाड़ो जे परम मित्र बड़े भैया विश्वास जी और वह सब भाई की गिनती में बानी। बाकी लोग के हम कहने और जानते बानी। उदयाचल अस्ताचल हिमाचल नीलाचल भा मई हर मदराचल विंध्याचल है मैया जो हमें जा चल सवा चल है सैल सुता संकट में जाती जब बाचल है मैया तदैव मनुष्य घालक प्रतिपालक हो बालक के जोगिनी जमात फिर ना चल है मैया महिषासुर मर्दनी हो मर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आंचल हो ऋषि महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि लो रौर पोखिया ध्वजा बाचल है मैया दस भुजधारी हो शिकारी के मतारियों में रौर बल फिरनी कुलाचल है भगवान से हे लोहरा के शांति मिले अह परिवार पर हमेशा वहाँ के आशीर्वाद मिलत रहे। साथे साथे आज के जुटल सब कलाकार पर भी आई एगो लय धुन में गीत हो जाए भजन अच्छा लय लो है कि छोटी रे मोटी अरे बाली नूर बिटिया के लामी हो बाकी बीड़ा वाली माई से कहे कि सारो देवा वाली हो अजुरा
ये हमरा अरुण भैया जेकर कोई हमनी के कबो भुलाई जाना भले कोनो कोनो बात में भैया खिसियाई रहल बाकी हम निश्चित रह लगी जा खिसियाइयो जेको तो कोनो बात नहीं के हमरा में मनावे के क्षमता बा गीत मैया के देखियो अभी लिखा जाली दे दी एक दिन प्रोग्राम में भेट आई रह 10,000 जाली भोरे भी नहीं करवा ये हमरा जगनारायण जी है हमरा पंचायत यहाँ के गांव में चकिया में रहे बहुत बाकी माई गीत मैया के हल्ला न चलेला तोहर बोल पुतवा होई पुतवा रहलेला गीत मैया के हल्ला तोहरा बोल पुतवा होई पुतवा सजो होई आवाज आए पिया बाटे माई हम सुनले महिमा के में भयपना भगतन परसी के तुलसी के करलू सवरलू हरसी के महिमा के में तुलसी के करलू सवरलू हरसी कुछ ना गोलुआ के चाहे जो खमी के जिंदगी मैया कोई
प्यार